नमस्कार, जय जोहार, मैं हूं नरेश कुमार और आप सबके स्वागत है हमारे यूट्यूब चैनल धुन जरा सुन मा। आज आप मन के बीच में लेके आए हंव तोला दुर्गा कहंव के माँ काली, चारों धाम म हे माँ तोर पुजारी, ओ माता रानी। ये माता रानी के जो सेवा गीत हे, एकर तीसरा काला यानी एफ शार्प से आप सबके बीच में ट्यूटोरियल। सबले पहली देखबो एमा कौन कौन से स्वर के प्रयोग होए हे, तो सा, रे, कोमल ग, म, प, कोमल ध, शुद्ध ध, कोमल नी, तार सप्तक के सा और नीचे की स्वर की बात करी तो नी। तो आवा शुरुआत करथन। शुरुआत होए अपन गीत के जो है मुखड़ा से। शुरुआत है अपना प से। तो मुखड़ा की शुरुआत जो है प से है। प से देखथन। तोला दुर्गा कहंव के माँ काली। प म आना है, फिर प से आ जाए। तोला दुर्गा कहंव के माँ काली। कोमल ग लेना है, फिर चारों धाम म हे तोर पुजारी, चारों धाम म हे तोर पुजारी। दोनों लाइन सेम नोट सम है, प म, फिर प सा, फिर प प म ग, फिर प जाना। तोला दुर्गा कहंव के माँ काली, चारों धाम म हे तोर पुजारी, ओ माता रानी, का का मैं चढ़ावंव तोला, दर्शन दे माता वो, का मैं चढ़ावंव तोला, दर्शन दे माँ, का मैं चढ़ावंव तोला, दर्शन दे माता मोला। नी में, का मैं चढ़ावंव तोला, दर्शन दे वो। फिर अपन जो है म्यूजिक बजथे, वो म्यूजिक लगे, म्यूजिक जो है अपन प से। फिर ये फिर ये म्यूजिक जो है तीन पैटर्न में है। स्लो स्लो देखथन। प से अपन शुरुआत है पहली पैटर्न के, वो है प कोमल ध लेना है। ये प ध प म प, फिर नी सा नी ध नी। ये पहली पैटर्न है। फिर दूसरा पैटर्न जो है अपन, वो ध नी ला चार बार। ये चार, ध नी, नी ला चार बार करते हुए ला चार राउंड लेना है। फिर प अउ कोमल ध लेना है, एला दो बार लेना है। फिर ये ये फिर तीसरा पैटर्न, वो कोमल ग से। ग में आ गए, फिर ग से अपन अंतरा। चंद्र चंद्रपुर मा चंद्रसेनी कहाए तैं, रायगढ़ मा बूढ़ी माई। घोघरा नरवा मा बइठे हस काली बनके, करगी के कोसगाई वो। जय माता दी, जय माँ, जय माता दी। ये ग से शुरुआत हे अपन, देखथन। चंद्रपुर मा चंद्रसेनी कहाए तैं, नी आना हे। चंद्रपुर मा चंद्रसेनी कहाए तैं, फिर ग से, रायगढ़ मा बूढ़ी माई वो। फिर जय माता दी, जय माता दी, नी सा रे सा, जय माता दी, जय माँ, जय माता दी। ये फिर दोबारा लाइन आथे बीच में, घोघरा नरवा में बइठे हवस दाई काली बन के, वो भी ग से। घोघरा नरवा मा बइठे हस काली बन के, करगी मा, करगी के कोसगाई वो। ये एक बार और देखते हैं शुरू से। चंद्रपुर मा चंद्रसेनी कहाए तैं हा, रायगढ़ मा बूढ़ी माई वो। जय माता दी, जय माँ, जय माता दी। फिर घोघरा नरवा मा बइठे हस काली बन के, घोघरा नरवा मा बइठे हस काली बन के, करगी के कोसगाई वो। ये अंतरा होइस। फिर चढ़ लाइन आ जाथे एकर, जो अपन मुखड़ा के चढ़ लाइन गाए हन वइसे। सारंगढ़ मा तैं समलाई, सारंगढ़ मा तैं समलाई, बेमेडोलेसरा के तैं बंजारी वो माता रानी, कहाँ मैं चढ़ावां तोला दर्शन दे मोला वो, कहाँ मैं चढ़ावां तोला दर्शन दे वो। ये होइस पहला अंतरा। पहला अंतरा के बाद बीच में फिर वही म्यूजिक ला बजाना है, ओकर बाद सेम नोट्स में अब दूसरा अंतरा ला बजाना है। तो ये तो रहिस ट्यूटोरियल।